हाथी है ना छाड़ी दे तो बाबा का तो वाला हेड पापा से बोलो हेड करने देख पापा हेड हेड पापा देख हेड क्वेश्चन जा जीबू ठीक तो देख के जीबू ठाकुर नम तू न परमा तो कौन साइकिल कोडी की यही दौड़ना साइकिल यही दौड़ना दौड़ना की ये खलुरा का लगू दम दौड़ ये कर दे जा साइकिल एमितिरे होउछ बोले ना नाम सने में चाट लगा इनका कुटाने पॉकेट में ब्रेक रख दी तम अनुमान कर देखो क्या हां मानो तारीख दिन लो जे पहिला नाम को रास्ता से देना ये तारीख दिन आप करवा दी गाड़ी चलना हमें साथ आके ना थोड़ा सा एक घंटे में थोड़ा सा तो नहीं जाऊ हैं वीडियो तो आती है पूछा करके जाएगा नीचे तो खा जाओ जान जान नो जो साइड दे दियो पूछा करके जाएगा लेको ना तुमको पहले ये खाली किछ हो जी तेरा के नाम देख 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 ठाकुर नाम कर जो देखला
कदली गजरे खट्टा मार ए बेकार बटिया खाइ दले भले बटिया नहीं खाइ दले भले ना के जानछि मेडिसिन सीमा कोला सीमा आनि थला सब मु खाइतले कामे कामे खाइ देना ए सुमिनानी रखिछि बा सुमिनानी रखिछि तब सर सर नहीं कोई कोई पानी पीउनु किछ नहीं घर खाउ जरा ये रंगे ठीक से गल करो किलरा खाउ पानी पियो कंट्रोल करे ए हम तो हेलो हेलो बिदानी एमती करी दो ए बिदानी एमती करी दो मुझे रोहन देखो एमती करी दो तळुआ सब देखा लाज गुरु टेकन तळ देखा खराटा नु तळुआ ठिया की करनु ए तळुआ कले भला आसीओ हेड पापा तो जाऊ ना पापा ती हेड दे पापा छिन जा काई पापा कति जाऊ मामा को मामा को दे ए ठीक है देखो पसंद देखो बगैर छोड़ दियो फिर ही पापा देख जा केउ दे पियो से गोने आज गला वर्ष में देखाई देला ना ऐसी मानी सारी गुलो से भीतर आछ हलिया काम हलिया रही कौन लाभ लाभ ना तो टाटा माइंस कम कले पुला पुला पैसा गाड़ी भाई जल्दी फटफट सावधान तुम जाने ठक सावधान मुझे तो देवी सावधान कौन कर तू कौन दू मुझे देवी पापा सुन मोबाइल देखी जा हेड तो पापा सुन जा जा मोबाइल आने के जा जा अरे तू करना जा aku kecil lagi दुकान मां कोई करनी खाली कोई मेडिकल आगे ये मेडिकल आगे यार को हां ए दुकान में लोग ना से संख्या के लिए देखे ओना अन्य दुकान में मिले मैंने खाद्य नाटक खोली मिले नहीं खाना के आगे खाना के दुकान में प्रो छनी भाई निकोला के दुकान बुले जा गुरुदार के दुकान को मना कर राम रखो राज हमको ले अरे मोदी देला स्वच्छ भारत लाटिन कर के बाजू पोखरी हां एरा एडी के देला फुल हे जाइलन ना ओथि आ जा सो पोखरी पड़ हां नुवा पोखरी तो पाए कोई नुवा पोखरी दा आ कोन दो जाई दो आउर बा आउर गुहेरी क्या दबो एटा कोन
ଏ ମାଙ୍କ ତ ବିଷ ପ୍ରବଳ ଚାଷ କରି ସେ ମାଙ୍କର କରିବି ମୋର ଏକ୍ସଟ୍ରା ଏଟା ସିପାଟି ଏଟା ମୋ ନେବି ପାଞ୍ଚ ମାଣରେ ଗୋଟେ ତାଙ୍କର କେତେ ବାକି ଅଛି ଜାଣିଛ ହଁ ଆଉ କ'ଣ ଦେବ ଜାଣିଛ ଗୋଟେ ଖଇଞ୍ଚିରା ପିଠା ଦେବ ଆଜିକାଲି ତ ଗ୍ରାଇଣ୍ଡର ଲୋକ ବାଟିଲେ ଗ୍ରାଇଣ୍ଡର ପିଠା ମୁଁ ଖାଇବି ଆଉ କ'ଣ ଢେକି ତ ନାହିଁ ସାହୁଆଣୀ ମୁଁ ଯଦି ହଳିଆ ରହିବି ତାହେଲେ ଗୋଟେ ଜବାବ ହବ ଲେଖା ପଡ଼ିବ ସାହୁଆଣୀ ନିଜ ଉଠିବେ ଖଇଞ୍ଚିରା ପିଠାକୁ ବାଟିବେ ଶିଳରେ ଏଡ଼ିକିଟେ କରିବେ ମୁଁ ଯାଇ ଖାଇବି ମୁଁ କାମ ଆଉ କିଏ କ'ଣ ହବ ଆଉ କିଏ କରିବି ଖାଲି ସବାଣି କରିବ ଆଉ ସାହୁଆଣୀ ମାନେ ଆଉ କିଏ କଣ ସାହୁଆଣୀ ନକଲେ କ'ଣ ସାହୁ କରିବ କରିବ କଲେ ଆଉ ରହିବି ଆଉ କ'ଣ ଦେବ ଜାଣିଛ ଅଫିମ ଛାଡ଼ ଚୁଟିଆ ଛାଡ଼ ଚୁଟିଆ କିଏ ଏବେ ଚୁଟିଆ ଉପରେ ବଇଛ ମାଲୋ ଚୁଟିରେ ଛାଡ଼ କିଏ ବବେ ଛୋଟ କିଏ ଏଗୁলো ଚୁଟିଆ ଉପରେ ବଇଛ এই ଛୁଆ ଛାଡ଼ ଚୁଟା ତା ଦେବୁଟା ମାଲୋ ଦେଖିଲୁ ତ ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଗଲା ନା ଦେଖିଲୁ ଚୁଟିଟା ଉପରେ ଚଢ଼ିକି ବଇଛି ଏଟା ବଦମାସ କିଏ ବଇଛି ତ ଝିଅ ଆଉ ଚଢୁଛି ଘଣ୍ଟାଇ ଭିଡ଼ି ଦେଲେ ପଳେଇଲେ ଛାନିଆରେ ଯେ ମାନସରେ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି ମାନସ ଗ୍ରୁପକୁ ଯିବି କିଏ ଏଗୁলো ମାନସଙ୍କର ପାଖକୁ ଯିବି ଯାଉ ନା ମାମା କ'ଣ ଏ ସୌମ୍ୟ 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 ଖରାଟା ପଡୁଥିଲା ଏପଟେ ଆଜି ତ ଶାଳ ପିଆ ଶାଳ ବମ୍ବାରୀ ଶିଶୁ କେତେ ଗାଠ ଏଇଟା ହଁ ଏଇଟା କ'ଣ କରିବି ସଫା କରେ ସଫା କରିବା ଏଇଟା ତ ସଫା କରିବା କହିଲେ ଅତି କମରେ 10 ଟଙ୍କିଆରେ ଗୋଟେ ସର୍ଫ ଆସିବ ସହଜ କରି ସଫା ହବ ଏତେ ଗଛକୁ ଟାଙ୍ଗିଆରେ ସଫା କରି ହବ ମା ଚାହିଁଲେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ମାଆଙ୍କର ଯାହା ସବୁ ମାଙ୍କ ସବୁ ନା ଓହୋ ମାଙ୍କ ସବୁ ମାଆଙ୍କ ସମୟରେ ତାଙ୍କ ଟାଙ୍ଗିଆରେ ସବୁ ସଫା କରିବା ପାଇଁ ମୋ ନା ହଇରାଣିଆ ମୋ ନା ହଉଛି ବେଶୀ ବି ନା ଝାଳ ଫୁଟୁଛି ବିରକ୍ତିଆ ଲାଗୁଛି ନା ହଇରାଣ ସେ ତ ଆଜି ସକାଳୁ ଦିଟା ନା ଖାଇନି କଦଳୀ ଖାଇ ରହିଛି ମିଳୁଛି ସବୁ କ'ଣ ମିଳିବ ଚାଉଳ ଅଣ୍ଡା ଛତୁ ଆମକୁ ମିଳିବ ଆଉ ଆମର କ'ଣ ଅଭାବ ଆମକୁ ମିଳିବ ଅଛି ନାଇଁ ଆମର ସବୁ ଅଛି ହଉ ହାଣିଲେ ଏଇ ଗଛରେ ଲାଗିବ ଏଇ ଖଙ୍କଡା ଗଛକୁ ହାଣିଲେ ପଛ କରୁ ପଛ କରୁ ତା ନାଦ ଆଗ ହଣା ଇଆଡୁ ଯିବ ହାଣିଲେ କେମିତି ମୁଣ୍ଡ ହଁ ହେଲା ଆଗ କ'ଣ କରିବୁ ତଳ ଗଣ୍ଡା କରିବୁ ଏକର ଉପର ଗଣ୍ଡା କରିବୁ ଏକର ତଳ ଗଣ୍ଡା କରାହବ ଏକର ଉପର ଏଇ ତଳେ ଅଣ୍ଡା ପାରିବୁ ଅଣ୍ଡା କରିବାକୁ ତ କହିବି ଗୋଟେ ହାଣା ହବ ଗଣ୍ଡା ତଳମା ଆଣିବ ଏକର ଉପରମା ଆଣିବ ତାକୁ ଖାଇବ ଏଇଟା ତମ ଆଗ ସବୁ ଗଛ ହାଣିବୁ ବାଳା ତାର କେତେ ହେଇଛି ଭଲ ଗଛ କଣ ହବ
गड्डी पड़ू पे कौन दौज झील गड्डी पड़ू गड्डी पड़ू मो ଚାଲଟା ପୁଅର ପଳେଇ ଆସିଲୁ ଝିଅ ଦେଖାଯାଉନି चाबे चप्पल पिंच कौन दूचु चप्पल खोल दे तो आई लो यार अच्छा ये बस फ्री पाकर को झुना पके तो मामू घर आइल सीमा आइले Nyimba. May ko ba
बोल कर छाड़ दो मैं को नहीं तो बोल कर छाड़ दो जेडी आसलो जियो एडी आस जिया हां दिया को ले जियो आस रे गैस जियो एडी गैस रे ताती जाउ जिया तातो हां से देखिबा एडी गैस ना देख नादू अंकल के बजे देख देखी देखी नादू इधर जाके रे अरे पागल वाले हो सकते सिंगर हेलो अभी सुने हेलो हेलो कोड़ी कर देगी हेलो ଆପଣ କଥା ଶୁଭା ଯାଉନି नग उठिलु नग देखा जाऊ कौन की जाऊ हेटी जो सब के नहीं गला आस गरम लागु हेटी बोला मु ता कहू आस कोଳରେ बस एरी आइडी मकुले बस आई भितरु आसम दबाई दबाई भितरु एते छिया है तो साइड दबाई अरे क्या सन्नी आ गए
କାମ ବି ମାରେ ହଁ ସେଠି ତୁ କିଏ ଆଇଛୁ ଏ ବଡ଼ ପାଟିରେ କମ ତ ଶୁଭୁନି ମୁଁ ନଙ୍ଗଳାକୁ ଯାଇଛି ସମସ୍ତିକି ତ ଯାଇଛି ଆଉ କାହାକୁ ଦେଇନଥିଲି କାହାକୁ ଦେଇନଥିଲି ମାଲିକ ଶଳା ଘେଣ୍ଟା ହେଇଛି ରେ ଦେଇନଥିଲି ଆଜ୍ଞା ଶଳା କହୁଛି କହୁଛି ମୁଁ ଶଳା ଘେଣ୍ଟା ହେଇଛି ମା କିଏ ଆଇଛୁ ହଁ କଣ କହୁଛୁ ମା ଦେଖେଇଛନ୍ତି କହୁନ ମା ସାଦବାଣୀ ଆଇଛି କିଲୋ